ल्यो भाई छोरो, सालियां का मजाक तो थमने अपणे जीवन में बहुत घणा देख्या होगा, लेकिन आज मैं थमने दिखाऊंगा भाई सालां का इसा मजाक जै वो कामयाब हो जांदा। फेर तो क्या ना मेरे पे बम्बई जाया जा था भाई क्रिकेट की कमेंट्री करण खातर भाई, आड़े किते अस्पताल में टाके लगवांदा पाऊं। भाई व्लॉग में आगे चाल के बताऊंगा क्यूकर के बणी। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां भाई, सवेरे सवेरे 5:30, 5:45 बजे के आसपास आँख उघड़ जाती भाई, तळै जाके देखता हूँ बस सारे की सारी टीम सुत्ती पड़ी थी, पाणी लाके दे देता हमने बिल्लू ताता ताता गरम गरम। अर ते यो गरम पाणी का गिलास, मेरे भीतर तै गाणे फूट पड़े भाई, मैं लग जाता हूँ गाणा गाणे। एक एक करके सारे माणसां की आँख उघड़ण लाग गी। बोल्या बटेऊ तू तो खड़्या हो लिया, हमने तो पड़ लेण दे। ए मखा नीलम, इतनी दूर तै तू आड़ै सोण खातर थोड़ी आया भाई, इतना प्यारा तेरा भतीजा हो रहा भाई, भतीजा का पीलियाणा, पीलिया का यो प्रोग्राम रहा, खड़्या होके हाथ लार पां बुझा। बस फेर के था भाई, कुहाण तो कान दाबे, लुगाई पताई लोटी रही। उसके बाद एक एक करके सारी उठणा शुरू हो जाती है भाई, गरमा गरम चाय बणा के ल्या देती है भाई, बैठ के चाय का एंजॉय लेऊं था, इतनी देर में बाहर होण लग जाता है खुड़का। जाके देख्या था भाई, हमारा बहुत ही प्यारा छोटा साळा बिल्लू भाई अपणे गऊ माता नै पाणी प्याण लाग रहा था। मखा भाई बिल्लू न्यू धर्म करे जाइए, आगे जीवन बहुत ज्यादा सुखमय हो जाएगा तेरा। मेरी या बात किते दूर भाई झाड़ू देंदी नीलम सुणन लाग रही थी भाई, दूरे तै रुक्का मारती है, बोल्या खाली आशीर्वाद दिए तै काम कोन्या चालै, किते रिश्ता करवा दे छोरे का, कितनी जाणकारी रही तेरी। ए मखा नीलम, या बात थमने पहले क्यां खातर कोनी बताई भाई, इतणे बाहण भाई आवैं मेरे धोरै भाई, बोल्या मेरा छोरा है, मेरी छोरी है, करिए किते बातचीत भाई, करिए सीध पाधर भाई, तू गोत लिख के दे दे मन्नै एक पर्ची पे। म्हारा यो अर्जेंट डिस्कशन चालण लाग रहा था भाई, छोटा हाथी आकर रुक जाता है, वो उसके भीतर आ गया था पीलिया का सामान भाई, डाकी सवेरे सवेरे ले आए थे भाई, एक नंबर के माणस थे। तो फटफट करके वह पीलिया का सामान तारा, उसके बाद एक एक करके ट्रैक्टर में सामान आणा शुरू हो जाता भाई, टेंट आळा भाई, सारे माणस जुट जाते हैं बाहर गद्दा है गद भाई। 7, 7:30 बजे का टेम होया था भाई, न्यू लागा था न्यू मंडगी जनता। एक गेड़ा इतणा भीतर का मार आता हूँ भाई, भीतर माता जी बाळक नै नुहाण लाग रही थी भाई, लुगाई उस खातर किमे रगड़ै थी, बोल्या घुट्टी है बाळकां की। इतणी ए देर में बाहर तै रुक्का आ जाता है, बोल्या रिश्तेदार आ जा फटाफट, आड़ै घाम में बैठ के हुक्का प्यावांगे। ताजा करके हुक्का भर राख्या भाई, कुर्सी कान्या इशारा करते हैं, बोल्या फट दे ही बैठ जा कुर्सी पे हुक्का पी ले। तो बेरा ना भाई कौन सा जन्म के पुण्य कर्म मेरे आगै अड़ गए, कुर्सी के ऊपर डाकियां नै भाई सूल धर राखी, बैठ दिए सारी बैठ अर मेरे भीतर में मखा भाई खाड़ा ही करवा दो थम तो। वा कहीं कील सी भी मारता हूँ हुक्के की दो दो घूंट, उसके बाद भाज के बड़ जाता हूँ बाथरूम में, जाके नहा धोई करता हूँ भाई, लेता हूँ राम के नाम। इतनी देर में टेम हो लिया था भाई 8:30, 8:45 बजे के आसपास का। पंडित जी महाराज पहुंच गए थे भाई, हवन का कार्यक्रम आड़ै शुरू हो गया था भाई, सारे माणस कट्ठे हो गए थे भाई, बाळक बच्चा नै भी ले आए थे बाहर। सारे माणसां का तिलक तलक लगा के भाई कलावा कलुवा बांध के पंडित जी महाराज नै अग्नि प्रज्वलित करवा दी। लेकिन इतनी देर में बाहर तै आती भाई कसूती सरनाटे की आवाज। मखा यो के होया भाई, जाके देखता हूँ हलवाई भाई धोरै। अब भाई हलवाई दूर तै सरनाटे की आवाज आई भाई, एक नंबर की खुशबू आई, के माल बणावैगा बताता हलवाई भाई। बोल्या जी मैं आज तैयार करण लाग रहा हूँ मिक्स वेज सब्जियां नै फ्राई करूँ, उसकी आवाज आवै, पाणी हमारा सब्जियां में। एक आड़ै तै हलवाई भाई का जाए जा भाई वापस जाके बैठ जाता हूँ, मैं उड़ै जाके अपणी आहुति देता हूँ। उसके बाद पंडित जी महाराज नै एक नारियल पकड़ा दिया, बोल्या जी छोटे बच्चे के सिर पे लगा दो भाई, मस्तक पे लगा दो, अपणा अपणा सारे मस्तक पे लगाओ इसनै। सारे के सारे माणसां नै मस्तक पे लगा के नारियल पंडित जी महाराज को पकड़ा दिया भाई। पंडित जी महाराज नै वो अग्नि में कर दिया भाई स्वाहा। तकरीबन घंटा सारा का टेम लाग गया भाई, धीरे धीरे करके पंडित जी महाराज नै एक नंबर का हवन करा दिया भाई। उसके बाद सबके ऊपर जल की वर्षा करते भाई, छिट्टे देते भाई, उसके बाद माथा टिकवाते हैं। हवन का पूरा होते भाई नंबर आ जाता है प्रसाद देण का भाई। पंडित जी महाराज नै दो केले पकड़ा दिए भाई, ऐसे भारी भारी केले थे, लुगाई नै पकड़ा दिए मेरे तै, बोल्या माणस खा ले। मखा लुगाई सवेरे सवेरे केला खाऊंगा फेर क्यूकर बात बणेगी। टेंशन में आ जाती है लुगाई, बोल्या केला खाए तै के दिक्कत आवैगी रै। मखा यो माल मसाला बणन लाग रहा है, सरनाटा उठण लाग रहा है भाई, केला में पेट भर जाएगा तो यो माल कड़ै घालूंगा भीतर में। माल का नाम सुणते भाई लुगाई का भी फड़का बैठ जाता है, बोल्या कड़ै के माल बणाण लाग रहा है। मखा चाल तन्नै लेके चालूंगा भाई, हलवाई भाई के पास लेके पहुंच जाता हूँ। लुगाई को जाके बाद दो एक फेट सी लुगाई नै भी मारी। भाइयों के साथ भाई म्हारी हांसा बोला बतलाई चालण लाग रही थी भाई, इतनी देर में आ जाती अपणे राखड़ बादे की गाड़ी भाई, डैडी आ जाता हमारा बहुत ही प्यारा आदरणीय ससुर जी आ जाता भाई, खंडका खंडका बांध के धोती गाड़ के भाई एक नंबर का बटेऊ बण के आ गया। सारे माणसां गेल्यां राम रमी श्याम शमी होती है भाई। उसके बाद आ जाता है एक और बहुत ही प्यारा भाई, भाई किलोई से आ जाता है, बोल्या भाई साहब स्पेशल मिलण खातर आया हूँ भाई। भाई को भीतर लेके आते भाई, चाय पाणी लेते हैं, बताता है फेर बोल्या भरत हुड्डा म्हारा गाम का है। तो मखा मेरी बात करा दे भाई छोटे भाई गेल्यां भाई, एक नंबर का प्लेयर है कबड्डी का भाई, भरत हुड्डा के साथ बातचीत करते हैं, हालचाल लेते हैं। बोल्या भाई साहब छुट्टी आ रहा हूँ भाई, अपणा नेवी में लाग रहा है, बोल्या ओड़ै पाऊंगा आपनै बम्बई। फेर करके प्यारा भाई किलोई आळे नै बाय बाय, जैसे भीतर आए बोल्या जी खाणा खा लो, खाणा खा लो। और भाई अपणा आदरणीय डैडी भाई प्लेट ठाए खड़ा, मखा डैडी नाश कराओगा के बेइज्जती का। टेंशन में आ जाता डैडी या बात सुणते, बोल्या भाई क्यूकर होगा बेइज्जती का नाश। मखा और नाश होगा, तू खंडका गाड़ के आ रहा, धोती गाड़ के आ रहा, बोल्या बटेऊ रहा तू इनकार भाई प्लेट ठाए खड़ा, टेबल पे लाके देंगे तन्नै। एक बार तो डैडी कै जचती नहीं, मखा डैडी जै तू इसे इसे काम करेगा तो म्हारा बरगा कड़ै रहा होगा, हमनै भी आड़ै लैन में लागणा पड़ेगा, हम क्यूकर बटेऊ चारा खिंडावांगे। लो चपड़ो के बाद डैडी नै ले तो आया, मखा इब टांग के ऊपर टांग धर के बैठ जा, उसके बाद तेरे आगै जैसे खाणा लगाओ ना इनके ऊपर डांट और मारिए, बोल्या क्या सब्जी बणाई है, क्या रायता बणाया, ठा ले जाओ इसनै। तो कोई बटेऊपणा होया, लेकिन डैडी मना कर जाते हैं, बोल्या ना भाई यो काम तो मेरे पै कोनी बणै, मैं तो बैठ के खा सकूं, चुपचाप किसाए धर दो मेरे आगै। तो मखा ठीक है भाई, डैडी के साथ बैठ के भोजन का एंजॉय लेता हूँ। उसके बाद हमारा एक और बहुत बहुत ही प्यारा छोटा भाई सुमित आ रहा था भाई, नए ढाल की मोटरसाइकिल ले रहा था, बोला जी इसने हंडा के देखो एक बार जी सा आ जाएगा। अरे मखा छोटे भाई या तो घणी ऊंची है भाई, मेरी टांग जाणी मुश्किल है। बोला कोई दिक्कत वाली बात नहीं, एक नंबर की टांग जांगी भाई, गेड़ा मरवा के ल्याता हूँ भाई हाईवे के ऊपर का मोटरसाइकिल का, न्यू जी सा आ गया चलाण में। इतने में आ जाता भाई इंश्योरेंस कंपनी ते एक फोन, बोला जी न्यू न्यू करके म्हारी एक रील बना दो। मखा भाई काल तो मैं बम्बई जाऊंगा, आज आज बना सकूं? मखा न्यू न्यू करके बना दूं थारी? बोला जी बना दो, कोई आंट कोनी। इन भाइयां की रील बनाने खातर मन्ने जाणा पड़ा खेत में, बोहड़ जाके अंधेरा होण लाग रहा था, झटपट झटपट करके रील बना दी। उसके बाद लुगाई ने जमा कटिया तार दिया, बोला चाल माणस चालांगे, जलवा का प्रोग्राम शुरू हो लिया उड़े। जमबाज भाई जिसी अधकचरी रील बनी मन्ने बना दी। उसके बाद बैठ के गाड़ी में निकल लेते भाई, पहुंच जाते सीधी दादी रुखिया के मंदिर में उड़े। अपनी सारी टीम पहले आड़े पहुंच रही थी भाई, म्हारी टोह पड़ रही थी भाई, जाते सारे चपड़ जाते हैं, बोला कड़े जा रहे थे, कड़े जा रहे थे। मौके पर थमने यो एक काम करना भाई, मौका पर कदे कोनी पाओ। जो शिकार के टाइम पे भाई कुत्ती आली जो कहावत है ना, वा सारे की सारी म्हारे ऊपर टेक the भाई। उसके बाद समझाता हूँ, मखा भाई न्यू न्यू करके अर्जेंट काम आ गया था, मजबूरी में जाणा पड़ गया, बस डट भी जाओ इब। थम इतने नाराज हो रहे भाई, मन्ने न्यू बता दो, मेरे बिना थारा कौन सा के काम अटक गया भाई? मैं के मंदिर की ताली गोज में लेके जा रहा था, जो थम बारणा आगे खड़े रहे। लेकिन बताते हैं, बोला जी वीडियो वीडियो तो आप बनाओ भाई, उसके बाद तो आने वाली पीढ़ियां ने बेरा पटेगा भाई, जलवा पूजन क्यूकर के होया करदा भाई, पीलिया क्यूकर के दिया करदे, के के सौदा, के के फंक्शन, के के प्रोग्राम इसके अंदर आता है। लो मखा इब के बेली छींक मार गई, बना देंगे आपां। बस जाते हैं, अपना बहू रानी जाके माता के मंदिर में भाई हाथ जोड़ती है, धोक मारती है भाई, उसके बाद आड़े बाजरा का प्रसाद बंड्या करे भाई, बाजरा का प्रसाद बांटती है सारे बालकां में। फिर अपने धर के भाई सिर के ऊपर पाणी का घड़वा भाई, घड़वा भी एक नंबर का धर रखा था भाई, बिजली बिजली ला रखी थी। इसका यो मतलब था भाई जच्चा खड़ी हो ली भाई, अपने काम काज में लाग जा भाई, घर का काम में गद आए गद काम करे। सारा कार्यक्रम करते करते भाई 6, 6:30 बजे का टाइम हो जाता है भाई। उसके बाद हम लोग लिकड़ने की आज्ञा मांगते हैं, लेकिन बताते हैं बोले आज इन बालकां का ब्याह का जन्मदिन है भाई, वो भी मनावांगे आपां। जै का दिन भाई 3 साल पहले हमारा बहू रानी आई थी भाई, हमारा बहुत ही प्यारा छोटा साला सन्नी ब्याह कर ल्याया था, वो उसकी सालगिरह थी, वो उसका एंजॉय लेते हैं, केक क्याक लेके रहे थे भाई, अपने ले रहे थे गुब्बारे गुबूरे। के था मखा यो तो फंक्शन में फंक्शन रल गया भाई, एक नंबर का काम बन गया भाई। केक काटे भाई, उसके बाद बम बुम बजाए भाई, सारे माणस राजी हो जाते भाई, डांस डूंस करया गाने गुने लाके। ते कराते भाई 7:30, 7:45 का टाइम हो जाता है। मखा माता जी चलो चलांगे भाई, माता जी ने भी आड़े आए भाई, सासू माता ने कई दिन हो लिए थे, आज इनका प्रोग्राम था हमारा साथ वापस जाने का। लेकिन माता जी ने बताया, बोला बेटे 8 बजे का लोवर टाइम हो लिया, न्यू क्यूकर चालांगे, किमे रोटी टुक्का तो कर लो। मखा माता जी थारी मर्जी है, खुआओगे तो खा लेंगे, ना तो आपां राह में भी खा लेंगे किते ढाबे पे। फिर के था भाई ढाबा का नाम सुनते ही माता जी ने सारे की चूड़ी टाइट कर दी, बोला थमने शर्म कोनी आंदी, सारी छोरी सारी लुगाई माची माची हांडण लाग रही, किमे रोटी टुक्का बंदोबस्त करो ने। पड़ता भाई पांच चार लुगाई लग जाती है रसोई के अंदर, गद आए गद भाई एक नंबर का डिनर तैयार कर देती है भाई, डिनर का एंजॉय लेते हैं। उसके बाद धर लेते हैं अपने झोला झंडी गाड़ी के अंदर। पूछता हूँ लुगाई से, मखा अपने गेल कै सवारी जांगे? बोला कहे कोन जांदी, अपने गेल खाली दीक्षा जागी, उसने आपां कैंट पे तार देंगे। मखा ठीक है, कोई दिक्कत नहीं, सीट खाली है, जब माणस और हो तो बैठा ले। बाकी के सारे माणस तक अजगर थे भाई, म्हारे ते पहले जा लिए थे। दीक्षा ने बैठा के पहुंच जाते हैं सीधे कैंट के ऊपर पे तार देते हैं, दीक्षा को कर देते हैं बाय। फिर भाई अपने माता जी ने और नीलम ने भी तार दूं उनका घर। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।